खोसणो, आटो कदी कर लियो, कदी आटो खोस लिया, ने कदी इन कनूं छीन लियो, ने कदी ओ जावे इने लूट लियो, ओ काम। और रावण भी वही करे। महाराज, आपन उठि धावइ रहि न पावइ। कदी आप दौड़ने जावे, कदी बेटा ने भेजे, तू जा, तू जा। और जटे देखे वटे महाराज आप आक्रमण करे और ढूंढ ढूंढ ने चीजां लेन आवे। तो कथा एड़ी आवे कि एक बार रावण आक्रमण करियो, जो आपारो देश है, इनो नाम है भारतवर्ष, जो एक प्रदेश है जिनो नाम है हरिवर्ष। रावण गयो, आक्रमण करियो और युद्ध में महाराज जीत्या रे बाद में विजेता रे रूप में जो जो वटे दिखियो सब लूट ने लेन आई गयो। तो वो जो लूट ने लेन आयो, उन सब वस्तु में एक नरसिंह भगवान री मूर्ति ही। किरी? नरसिंह भगवान। नरसिंह जी केड़ा शांत है कि उग्र है? उग्र है। क्रोध वाला है कि हाव नेचा वाला है महादेव जी? क्रोध वाला। अब महाराज रावण लायो तो आपा ही जो मान लो कोई घणी चीजां वे तो आपा स्टोर रूम में राखा तो रावण री वेला कोई स्टोर रूम, ले जाने राखिया वटे, जो जो चीजां लाई है सब वटे राख दी। तो नरसिंह भगवान री बा जो विग्रह है मूर्ति उन्हें वटे राखी। अब महाराज नरसिंह भगवान है वटे विराजियोड़ा और नरसिंह भगवान री जटे वा विग्रह है वटे महाराज उपद्रव वेवा लाग्या। कदी आग लाग जावे, कदी कोई घटना घट जावे। अब मान लो एक कमरा में आग लाग जावे, आपा कई करा, बटो सामान हटान दूसरी जगह रखो, बटो सब सामान हटान दूसरी जगह रखियो तो बटे ही आग लाग। अब महाराज जटे जटे वा प्रतिमा जावे, विग्रह जावे, वटे वटे कोई न कोई उत्पात घटे। रावण ने समझ नी आयो कि वे क्यों रियो है। रावण आपरा गुरुजी ने याद करियो, शुक्राचार्य जी ने, बोले, शुक्राचार्य जी, आ घटना घट क्यों रही है? तो शुक्राचार्य जी देख्यो तो रावण ने कियो, रावण, आ घटना इन वास्ते घट रही है कि तू जो लेन आयो है लूट ने, उन वस्तुआं में एक नरसिंह भगवान रो विग्रह लेन आई गयो है। और वे नरसिंह भगवान आन बैठा है और बानो कोई भोजन पूजन भजन आदि कई वे नी रियो है, वारी सेवा नी वे री है। आपा ने कोई घरे बुलावे ने घरे बुलाने बैठा दे, कोई चाय पूछे ने कोई पानी पूछे ने, 5-7 दिन तो रीसनो तो आवे कि नी आवे? तो वे तो नरसिंह है। बोले, वे रोज री सेवा वारी है, वा महाराज उमे भंग वे गयो है। और नरसिंह भगवान क्रोध रे कारण, तो रावण कियो, क्या वो तो पाछा छोड़ने आ जावां और तो कई? बोले, ना, वो तो विकल्प ही नहीं है। लेन आयो जण पूछने लायो कई कि मारा लेन चालू कई। अब आई गया सो तो आई गया। तो रावण के करा कई? बोले, आरी पूजा चालू करो अने मनावो। तो सुण परान रावण कियो, महाराज, भजन पूजन ही वेतो तो पछे राक्षस क्यों वेता? होई भजन न तामस देहा, मन क्रम वचन मंत्र दृढ़ एहा। माऊ तो कोई आज वे न कोई काले वे। घणा लोग रावण जेड़ा वे, वे के नी वे, मारो तो राम राम नी वे, मारो तो कथा नी सुणीजे। कथा में बुलाई दो तो बातां कर ले, पण कथा तो नी सुणा। कई लोग, थारो नी कह रियो हूँ, थे तो घणा समझदार हो। यूं तुतको नाखे जेड़ा होते हैं, निजर नी आता। अब महाराज रावण के माऊ तो वे कोनी, रावण आपरी लंका में देख्यो, रावण ने आपरी लंका में एड़ो कोई दिख्यो नहीं। रावण के महाराज बाकी तो मने कोई दिखे कोनी, तो शुक्राचार्य जी को थारो भाई है नी विभीषण? बोले, हाँ, बात तो सही है, वो तो है ही भगत आदमी। कई लोग वे नी बोले, मारो तो नी वे, पण घर में कोई न कोई एक एड़ो वे, उन्हें है, वाह भाई, थू देख, थारे भक्ति में घणो भाव है, तो ओई थू कर दे, ओई थू कर दे, ओई थू कर दे। हैंगर घर में ही रावण बैठो दिखे मन लागे। बात तो आ बात मैं तो घणा घरा में देखी है, है नी, वे के नी वे, सत्य है कि नी? घर घर में आ बात है। अब महाराज विभीषण ने कियो, तो विभीषण कियो, देख, मैं सेवा तो करूँला, पण मारा हिसाब हूँ सब चीजां चाहिए। मारा हिसाब री चीज नहीं हुई तो सेवा नहीं करूँ। बोले, कई चाहिए? बोले, मैं रहूँ वो मारे हिसाब रो चाहिए। आटे जो घर बार है वे भी मारे हिसाब रा चाहिए। अगर एड़ा वेड़ा विया तो मने आ चीज दा नी आवे। तो रावण के थारे ज्यूं करणो वे ज्यूं कर, रहणो वे ज्यूं रे, और मारे उपद्रव शांत वे जा, बस इतो काम कर। विभीषण के ठीक है। अब महाराज उन समय श्री नृसिंह भगवान है, वे बठे विराजियोड़ा है। और हनुमान जी जाणे के मई नृसिंह भगवान विराजमान है। इन वास्ते अरे मसक समान रूप कपि धरी, लंक ही चल्यो सुमिरी नर। नरहरि नृसिंह ने स्मरण करने आ प्रवेश करियो है। लंकिनी नाम री एक जो गेट